साइड साइड चला ले इन्हां हाथां ने। अरे धरण तो लाग रह्या सूं मैं ईंट, मैं सोचूं कदे कोई सांप तो ना खा जा तने। सांप तो थारे घर में ही नहीं है, फण ठा के न्यू खड़े रहे, ना तो डसे सुसरे और ना डसण दे। ओ तेरी रे, तन्ने भी लुगाई के। सच्चाई कह दे ना तो आग तो लागे है आदमी के। करम फूट गए मेरे तो, किसा आदमी पल्ले पड़्या है। अरे तेरे करम कड़ै फूट गए, करम तो मेरे फूट गए। अच्छा, तो के बात है, के कमी थी? इतना सारा धन दे रख्या मेरे घर आले ने, हैं? अरे इतनी सोहनी बहू आ रही थारे, क्यां की कमी है, न्यू तो बता दो। अरे मन्ने सारी हाण कदे गोस्से ढक दे, कदे किमी कर दे, कदे किमी कर दे। अरे मेरे करम फूट गए, मन्ने कदे ना गोस्से फूके थे कदे अपने घर ने। अरे ठीक सै, मैं ढकूं इन्ने। जिंदगी नरक बना दी इस आदमी ने। बना दी रे जिंदगी नरक, मेरी बना राखी। ना, कै दिन हो गए सिलेंडर खाली हो रहा, भरवाया कोन्या जाके? अरे इतना महंगा हो रहा सिलेंडर, अर ये गोस्से अपने घर के रहे, इन्ने फूको। मेरी आँख फूटे मेरी धूमां में, नजला की दिक्कत हो रही मेरे, हैं? गोडे तो मेरे तो बैठे जाने, तेरा बस चाले ने, तू मन्ने दे दे चूल्हा में। अरे भागवान, कदे तो सीळी रह लिया करया करे, जमा ताती रही जागी सारी हाण, कदे तो प्यार ते ही बतला ले। प्यार ते? मुंह तो देख ले पहले अपना, बस एक मूछ ए मूछ दिखे है। फूट गए मेरे करम, मेरे बाप ने बेरा नी के पसंद आया था तेरे में। अरे ब्याह ते पहली मेरा मोदी की ढाल 56 इंच का सीना था, तेरी कांस ने जमा सुखा दिया मैं, मूछ ए मूछ रहेगी और कुछ नहीं। था ए के तेरे में, किम्मे भी ना था। मन्ने देख ले ने, धोळी भक थी कती मैं, काली कलूटी बना दी। ओहो। चूल्हा पे काम करे जाऊं, के सै? लोग लुगाई कुया तो चुप हो जा करो। इसने क्यां खातर ल्याई तू बिटोड़ा में? इसका के काम था? इस बिना गोस्से घरां कोनी आवैं थे। अचार घाल लूंगी। नू देख ले, के सुथरी सूं मैं, गैल तो नू लेके आई हूँ, कदे मेरे टोक ना लाग जाए किसे की। ओ, बड़ा ठाडा बॉडीगार्ड तेरा, कोई एक मारेगा, ओड़े गोता खा जाएगा। सुन ले। ढंग का तो रख्या कर बॉडीगार्ड है। बस के, तेरी ए भाभी तेरे बारे में नू बोलण लाग रही है। ये बता, मैं कित सी गलत सूं? अरे, या तो मेरे प्यार में कहवै सै, तने जलाण खातर। रहण दे, मैं तो कड़िए नी, प्यार ने तेरे पै लाळ गेर दी, हैं? रे भरजाई, तू रहण दे, जिस टाइम तै आई ने नई नई, उस टाइम तै मेरे गेलम गेल हांड्या करया करदी, अक देवर मेरा यो ल्या दे, देवर मेरा यो काम कर दे। अरे रहण दे, मूछां आले, इतनी बड़ी बड़ी ना फेंके, इतनी झूठ ना बोले। क्यों, मेरा लोक मर गया था जो मैं तेरे पै चीज मंगाऊं थी? अच्छा, मन्ने ही बेरा पाट्या, क्यूकर इसके पीछे पीछे हांड्या करता तू। इस तो सारी चीज ल्याके दी, और मेरे तै किम्मे कोनी ल्याके दिया। अरे क्या बात है? डट जा, डट जा, मारेगी। मारेगी। ए, क्यों खाण नै हो री है? मन्ने तो कदे इसका हाथ की टॉफी भी कोनी खाई। शक्ल देखी है? इसतै तो सुथरा आज भी पड़्या मेरा लोक लाल गाजर बरगा। तो मैं भी तो या गलतफहमी दूर करूं, मेरे सिर न हो रहा है, तेरे तै सुथरा सूं मैं, गाभरू था। बता। मैं न्यू कहूँ, ये थारी लोग लुगाइयां की लड़ाई भीतर कमरे में लड़ लिया करो, अरे बिटोड़े में लोगां ने ना सुनाओ। बदनामी तेरा जेठ की हो है, वो पंचायती आदमी, और कह देंगे तेरे भाई और तेरे भाई की बहू तो बिटोड़िया में लड़ै, कड़े का आदमी है तो शर्म कोनी आंदी तने? मन्ने ना किम्मे कहवे, ठीक? यो आदमी सै ने, यो क्यां करम का कोनी। पुंजड़ का तो तू बांध के ल्या री इसने, मेरे के लाज ना मेरे ला। पंचायतियां में जा, पंचायतियां में, न्यू बिटोड़े में न्यान दे वो। हाँ, फेर के हो गया? हाँ, हमने तो जरूरत है कोनी जाण की, मेरे बाप ने इतना सारा धन दे रखा है, पूरा बिठोड़ा ते रहूंगी, बिठोड़ा ते। धन, हाँ। धन के लिए इज्जत भी चाहिए, वा तो कोनी, यो तो तेरा पुंजड़े का बंध्या हांडै है। ए बात, इज्जत क्यों कोनी गाम में? पूरा गाम राम में रुक्का पाट्या मंजू का। हाँ, बेरा है। हाँ। ए, ताहड़ा पाछे ठाइए, मेरी बात सुने। आज तो लगे हाथ तने सारी कह दूं। तू किसी बहू की मेर लिया करे, बहू मेर आली भी है, रंग की एक आई है, गुणां की भरी पड़ी है। सवेरे 4 बजे उठै अर शाम ने 11 बजे सोवै। तेरा धोळा चाम का के चाट है उसने, ना तो काम करे, ना तू काम करण दे उसने, हैं? मेरी बहू के बारे में किम्मे नहीं कह देगी, बता दी है। अपनी बहू की ना देखती तू, के भूंडी सै, उसका हाथ का पानी भी ना पिया जा, बेलखणी वा। अरे रोळे ना करे। तू चुप हो जा और मेरी सुन, मेरी बहू ना लाखां में एक सै एक। गाम में ना नू रुक्का पाट रहा है, मंजू के बहू आ रही है। हाँ, देख। ठीक? देख के कौन ल्याया था तेरी बहू ने? उसने मैं देख के ल्याई थी। म्हारे घर की इज्जत है, इब मेरी है, मेरी है, काम कोनी करण दे। तो एक घाटा में जाओगी, कल तेरे जूत मारेगी वा। मन्ने ज्ञान देने की जरूरत ना है, घणी ज्ञानी सूं मैं। अच्छा, हाँ। ज्ञानी है तो क्यां तै गोसे लेण आ रही है? इसी ती तो बहू पे गोसे मंगवा और घरां बैठ के चौधर करे तू तो। मेरी बहू की ना बूझे, बता दूं के कहो थी? न बोली, "मम्मी जी, मैं खुद जाकर ले आऊंगी।" पर इसे संस्कार ना हमारे। मैं कहूँ उससे कि ना बेटी, तन्ने बाहर कोनी जाना, जाऊंगी तो मैं जाऊंगी। गाम राम देखेगा तो के कहोगा, के सुथरी बहू सै, नजर लागी तोर। भोक लागण नै इतनी उर की परी भी कोनी, देश का आ रही है बहू, आगी समझ में? देखण जोगी सै, अर तू के खड़्या खड़्या सुणे है, आगे हो ले, ना तो कदे भाभी का होया, ना अपणी लुगाई का। गंदा आदमी सै। ओ ले बे। अब चालूं सूं, रुक जा। चालूं सूं। दोनों लोग लुगाई एक से करम के हैं, कोए सा ए काम का कोनी। दिखा है ना, इतना ढंग से ढके गए, राम बरस गया था कभी। ब्याह के भी दिन थोड़े रह गए, चिंता बढ़ती जा है। देखो भाई, नंबरदार किमे साथ दे तो पीछड़िया की तो टेंशन मेरी दूर होवे है। अरे काला। हाँ भाई, नंबरदार साहब। हाँ भाई, हाँ। और के कर रहा था काले? नंबरदार साहब, हाँ, बैठ भाई। राम राम भाई काले, और सुणा, ठीक सै? ठीक हम भाई, बैठो भाई। हाँ, का भर ल्यान्दे, हाँ, का तैयारी कर राखी थी? का तो तैं पिए भाई काले, अपने तो खांसी की दिक्कत रहे, मैं तो पी। अच्छा भाई, चा बनवा नंबरदार साहब है, होका नहीं पींदे तो? ना, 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 चाय इबे पी के आया हूँ भाई। भीमा धोरै गया होगा तू? हाँ, गया था भाई। भीमा बतावै था कि मैं पैसा की जरूरत सै, छोरी का ब्याह सै। अरे काला भाई, ब्याह के कै दिन रह गए? अरे ब्याह तो भाई सर पे आ खड़्या है, 10 ए दिन तो रह गए मेरा भाई। अच्छा, तो यार तन्ने पहले कह दे, बता के दिक्कत, पैसा की कोई तेरे खातर नाट थी, पैसे तेरे खातर तैयार सै आधी रात ने, तू कद्दे भी ले। यो तो बेरा ही था भाई, मैं मखा खोलड़ी के लाग जा यार किमे गाहक है, वे लाग देना 50,000 रुपये दे के जा, 2.5 लाख की खोला है। हाँ भाई, लठफंसी में। हाँ, लठफंसी में तो भाई न्यू है, कम लगावां ए सै। किमे फसल ने मार दिया भाई, बके धान सै, धानां में पाणी भर गया, वो बळ गए सुसरे सारे हैं। ले भाई, 2.5 लाख तो सै ये, और बाकी मैं शाम ने भिजवा दूंगा। ठीक है भाई, बहुत बहुत धन्यवाद भाई तेरा, बहुत बहुत। और भाई, और भी दिक्कत हो ना तो बता दी, किसी भी तरह की जरूरत हो। ना नंबरदार साहब, थारे होंदे मन्ने के दिक्कत है भाई? चिंता ना मानिए। जद्दे तो मास करके भाई धोरै तेरी छोरी, म्हारी छोरी। या तो सही भाई। ये भाई काम नहीं आओगा तो कद काम आओगा? या तो सही भाई। ठीक है तो भाई, फिर मैं चालूं सूं, हैं? ठीक है, राम राम मानिए। नंबरदार साहब, धन्यवाद आपका बहुत बहुत भाई, तन्ने तो मेरी पूरी इज्जत रख दी। तू चिंता ना करे, घर की बात सै। अच्छा भाई। ठीक है भाई। भाई तो ये हुआ है, इन सागी भाई आके कर ले, हैं? तुम्हारा नाड़ ताड़ न रहे, इब नू कहे, देखांगे तेरे कुकर ब्याह हुआ छोरी ने। अरे मालिक किसी न किसी ने तो भेजा है भाई, छोरी के किसी करना रही है। बेरा ना माँ, मेरी मन्ने ना बोल्या कर किमे भी, मेरा हो जा माथा खराब, बता दी है। बड्डी महारानी है ना, इतना बोलो ना। तो महारानी तो सूं ए मैं। माँ, या ग्लिसरी टूट गई मेरे पे। कोई नहीं, छोरा ने कह दूंगी, ठीक करवा लिया होगा। ना, ठीक करवा। शकल देखी है के, या पहरेगी तू? चाची, क्यूकर बोले है? मेरा भतीजा हो रहा, कुआ पूजन पे पहरनी है मन्ने या। बहुत भुंडी लागेगी, साची बताऊं तो। छोड़ दे इसने। तेरी शिकल है, तू पहरी किलो पक्का सोना। फिर मेरा बाप ने दे रखा है। फिर या सोना भी लाग गया है। या भी इसका बाप की घालोड़ी, अपना ही तो धरी सै, आगी समझ में? मन्ने बोले ना कर, बता रखी है। तू चाहे किम्मे पहर ले, तू रहोगी काली करूटी, तेरे किम्मे अच्छा ना लागे। वा बात ना साची है, पुरानी कहावत है पर साची है। भैंस अपना रंग ना देखे, छतरी ने देख के डरे है। सही। मेरा तो नू बता दे, तुम लड़कियां खातर रही हो। छाज तो बोले, छालनी भी बोले जिसमें सत्तर भेद। ए बेबे, हाँ? बस कर नहीं बे। के बस करे? तू बस करना है। ओड़े भी जूत बजा के आई, तू घरां भी चुप कर रहंदी, तू ए रहेगी के? हाँ। छोटी है, तुम न्यारी हो जाओ ना, मैं दुखी पागल था, हाथ लगाए। मैं नू कहूं छोटी है, छोटी बनकर रह ले, नहीं मैं तेरा धर दूंगी। माँ, मैं नू ए कहना चाहूँ। हाँ। बड्डी सै ना, तो इज्जत करवा ले, बेइज्जती ना करो। चाची, फिर तू के करन लाग रही? बराबर करन लाग रही माँ के। माँ, तू ए चुप हो जा। चाची को तो नाक में नकेल घालनी पड़ेगी। कम बोल ले, अपनी औकात देख के बोल्या करो। मैं भी ना बोलूं, या भी ना बोले, हाँ। तू सांगड़ी छुट रही है के? मैं तो सांगड़ी सूं। मारा इसका मैं किमे कोनी, तू ए बोलेगी। मैं भी कोनी, मैं चाहूँ, हाँ। बोली कर जाऊँ रे। तेरे लाग रही है एक हाथ की जबान, इतनी है धरती में, तो इतनी ऊपर पौआ सी। चले जाओ। जमा ए कोनी हटती बोलण तै। क्यों है तू? फर्क के रह गया? मेरा बेटा कमावे, लोग कमावे, बाहर ना बोल। फिर? हाँ। बेटा मन्ने पढ़ा था, मन्ने ला था, तन्ने लाग गई सात आने। ना, शान कर दिया के, तन्ने कौन सा कमा के पीसे लगाए थे उस पे? एक के कहना चाहता बेटा मेरा भी लाग गया रे। कमाते के? कमाओ, अपने खातर कमाओ, हमारे खातर कोई ना कमाता। तुम लोग ऐसा ही क्यों करवाया करो? दां राजी खुशी घर में रहन लाग रे। बताऊं? माँ, नू कहा कर, माँ, इज्जत हजम कोनी होंदी। हाँ? ना भी हजम हो तो इसका की हजम हो इज्जत। माँ, चुप हो जा ना। रहने दे। मेरे तो नू बता चाची, जब तेरी बहू आड़े रहती हो ना, तो तने बेरा पाट जा, क्यूकर बहू ने रखा करे। वो बाहर रहे है ना, जब तने भी बात आ रही है। अरे बाहर रहे है ना, मैं चाची नहीं, तने सासू माँ मानूं, बराबर काम करूं फिर भी। तो रहन दे। रूह की ना बोलण की, बोलण लाग जा, उड़ा के। ए बोड़िया, क्यां को रोलो कर राख्यो सै? ताऊ, या बात मेरे तै के पूछे है? या महारानी खड़ी, इससे तो पूछ ले, नाका में दम कर रखा इसने मेरे। जा बेटा, तू चा बना ले। अर बोड़िया तू भी जा, समझा नहीं सके? मैं के समझा सकूं हूँ? मैं नू कहूँ आजकल या किमे घणी बोलण लाग गई, हैं? एक तो या बहू की गलसरी टूट गई, या ठीक करवाणी सुनार कन। अच्छा, अच्छा, करवा देंगे। अर नू कहूँ, एक जोटे तो या बिटोड़ा में लड़ी मेरी गेल्यां, घर आंदे फेर शुरू होगी, या चुप ए कोनी होंदी। तो या तो चुप कोनी है, तू तो बड्डी सै, स्याणी सै, तू तो सोच लिया कर किमे, अक तू सारी उम्र न्यू लड़ाई करती रहेगी? वा तो आई थी जां दिन की लड़ाई करे है, तू ही समझ जाया कर। ठीक सै, मन्नै कह ले, छोरे नै कह ले, तन्नै कह ले, मैं बर्दाश्त कर लूंगी। बहू नै कुछ कहो ना, मेरे पे बर्दाश्त कोनी हो स्याणा। कदे काली कहोगी उसनै, कदे नंग घरां की कहोगी उसनै, कदे किमे कहोगी। क्यों, ब्याह के ले आए थे, किमे भाज के कोनी बड़ रही अपने घर में? बावली, तन्नै बेरा कोनी वा किसी सै, उसका तो दिमाग इसा ए सै। देख स्याणी, जब तक मैं बैठा हूं ना, इस घर में पाड़ तिवाड़े ना करे, आराम ते परिवार नै कट्ठा रहण दे। मैं तो कट्ठे रह के राजी हाँ, ना मैं पाड़ तिवाड़े पहली करे, ना मैं इब करूं। हैं, ठीक है, या बहू नै टिकण कोन देंदी, काल नै बहू रूस के बिकगी, तो फेर? जब तू न्यू ही करती रही, तो घर में दीवार खिंच जाएगी। अर मैं न्यू चाहूं सूं, या दीवार ना खिंचे, घर कट्ठा रहे, दोनों भाई, दोनों परिवार एक साथ रहे। ओहो, मैं भी याए चाहूं, पर इसका तो कोनी समझ में आ रही। अतः तो सोच ले। सोच राखी है, हमें सासू बहू सोचे जावांगे, हमें माँ बेटा सोचे जावांगे तू, पर वा कोनी सोचे, ना उसका लोग सोचे। ठीक सै, उसनै पट ज्या बेरा, उसकी बहू आड़े रहंदी, वा बाहर रह मड़े है। इन्हें बेरा पट ज्या खोट काटण का, बहू तन्नै बेरा सै, जब दो आदमी लड़े अर एक शांत हो जाए ना, तो लड़ाई खत्म हो जाया करे। हाँ। और जब दूसरा भी उसका जवाब दी जा, तो वा लड़ाई बढ़ जाएगी, हमेशा। और घर पाट जाएगा, और वा दीवार खिंच जाएगी। हमेशा मैं शांत रहूं, मैं चुप हूँ, हैं? वा कोनी चुप होवे, तन्नै बेरा के के कहवै तेरे बारे में भी। हांडे तुर्रा बांधे, हांडे पंचायती होए, घर नी संभाले जांदा या रांड नी चुप करी जांदी। क्यों? तू के फालतू है? उसनै शर्म आणी चाहिए, तू जेठ है उसका, सुसरा बरगा है, पर उसकै शर्म तो कोनी। वा चाहे किमे कही जाओ, उसके गाल काटण तै मेरे के गुमड़े लिकड़ गे, किमे फर्क कोनी पड़े। तेरे फर्क कोनी पड़ता होगा स्याणा, मेरे तो फर्क पड़े है। मेरे तो इतना गुस्सा उठ जाएगा, गात में आग ला, चाहे तो मार दूं, चाहे मर जाऊं। तू मार दे और मर जा और मैं चाल्या, थारा असर कोनी हो किमे भी, कितना ही कह लियो थमने। तू कित जावेगा? और के करूं? थम मानो तो आज कोनी, वा मानने ना, तै मानने, मैं लिकड़ जा सूं, और के करूं? फिर थम खुश रहियो और एक दूसरे नै मारियो और कटियो। आखिर में मन्नै झुकणा पड़े है, मन्नै चुप होणा पड़े है, वा कोनी चुप होवे। और मैं तेरी शर्म करूं हूँ, न्यू ना सोचिए मैं उसतै डरूं हूँ। कोई बात नहीं, फिर के बात होगी? ठीक सै, बैठ जा, रोटी ले आऊं, चा पीवेगा? चा पी लेंगे। तू भी तड़के जावे लिकड़ के नै, इसी के पंचायत होगी, टाइम पर टुकड़ा भी खाणा हो है, घरां भी आणा हो है। पंचायत के, वो काला की छोरी का ब्याह सै। बेरा हमने। और वो घर ना आया था भीमा भाई धोरै। हैं। तो उन्नै किमे पैसे देणे थे, 2.5 लाख रुपये तो दे के आया सूं उसतै। अच्छा। हाँ, 10 दिन रह गए ब्याह के। फिर किमे लिखा पढ़ाई भी करी, अक न्यू उचंती दे दिए? अपणे परिवार का बालक सै वो, के भाई छोटा लागे सै। आजकल भाई ए भाई नै खाया करे है, हैं? कह देगा भाई, कम तै कम ब्याज ब्यूज की ओटी है कोनी ओटी? ना तो देख स्याणी, मन्नै ब्याज की बात करी, ना मन्नै लिखत पढ़त करी, मैं तो इतनी मोटी रकम को 10,000 रुपये हैं, हैं? न्यू नी दिया करदे, आजकल कड़े व्यवहार रह रहा है। व्यवहार तो कोनी रहे, एक बात छोरी भी तो अपणी तो सै। चल ठीक है, दे दूं आया यार, आगे तै ध्यान रख्या कर, मोटी रकम हो ना तो घरां भी जिक्रा करया करें, लिख पढ़ाई भी करया करें। तो जब तो मन्नै बताई सै तेरे ताईं। ठीक सै, ले रोटी ले आऊं तेरे खातर। रोटी ना, पहले तू मन्नै चा की घूंट दे दे। ठीक सै। ले भाई, घर में तगड़ा कलेश राखे सैं ये भी। के देखण लाग रहे? के हो गया? क्यां तै इतना छो में आके कपड़े नै करण लाग रही है? आराम तै कर ले। के गाड़ी लिकड़ी जा तेरी? छो में भी मैं ही आ रही। और लाग रही बगाण नै कपड़े नै, बता। समेट। के हो गया? किसने के कह दिया? किसने किमे ना कह्या, यो काम करके मन्नै और भी काम बतेरे। तो काम तो न्यू चाले जांगे। थारे कन तो दो ए काम है। और? और के, ऑफिस तै घर, घर तै ऑफिस, दो घड़ी मेरी गैल बोलना ना, बतलाना ना। ऑफिस इतना में तन्नै बेरा है जितनी भड़क होवे है। और घर ना होती फिर फोन में लाग जाओ। ले धर दिया फोन, कोन लागदे, बता तेरी सुणांगे, के कह बोल। कह्या पीछे दिखे है। तो बताओ भी के बात हुई है? कदे न्यू जाणो, ले घर में सारी हाण काम के लागी रह हैं, एक आधा दिन टाइम काढ़ के इन्हें बाजार में घुमा लाऊं, किमे खुआ प्या लाऊं, कोई मतलब ही नहीं। बस जिम्मेवारी है, सात फेरे लेके आ रही है, और किमे नहीं। के हो गया, बाजार में जाणा है, कोई बात कोनी। माँ बैठी, बाबू बैठा, किमे सामान लेणा तो वो बैठे, और कोई बात है तो वा बता। इसमें बता कौन सी वो होगी? तू बिना ए काम गुस्सा करण लाग रही इन बातां ने लेके। तेरी बता कद कोन सुणी, और कोई और बात है तो बता ले, कोई दिक्कत है तो उसका भी समाधान करांगे। थम ना मेरी बात ना कदे भी ना समझो। तेरी समझ राखी है, तू पहला इन्ने छोड़, न्यू बता के बात है, के कहाणी है, क्यों परेशान हो रही? मन्ने अगर किमे चीज चाहिएगी, ठीक सै माँ ला के दे दे, पर नू भी तो सोच ले, मेरा खसम भी खुद का किमे करता हो कि नहीं? तो तू घर के काम हो गए, ऑफिस का हो गया, न्यू बता, तन्ने कोई दिक्कत हो तो तू मन्ने बता, तो मैं कहूँ माँ ने बाबू ने कहूँ, या कोई बात हो बता। थारी बेबे घूमण गई उड़ी है बटेऊ गेल्या। फिर? फिर? ब्याह तो एक साथ होया होगा। हाँ। तो खुद ने ना सोचो, ले मैं भी चालूं किते घूमण, लेके चालूं इसने। थोड़े दिन रुक जा, यो काम ले रखा है, यो काम पूरा हो जाए, उसके बाद चालांगे, इतने और रुक जा। घूमण चालना है, तू बता दिए कित चालना है, तन्ने ले चालूं। किते भी ना जाणा मन्ने, थारे धोरै घर में ही टेम ना रह, घूमण कड़े लेके जाओ। सही कह है माँ मेरे तै। जिद्दी तो करे ना। के कहे माँ तने? मेरे तो माँ नू ही कह है, मेरा तो कह्या माना ना करता, इसी तू आगी, तेरा भी ना मानता। अर लुगाई जात नू है कर आदमी ने काबू में कर ले। मैं कहा, नहीं, काबू में इसा बेटा जाम ना राखे जो मेरे काबू में हो जाए। काबू में कर ले, काबू में करके बैठ के फायदा के है? आड़े के काम करांगे तो बढ़िया है, आज इज्जत सै इसे चीज पे अपना काम कर रहे हैं। किसी बात करो हो, हर जगह पैसा ही काम आवे के? अरे तो पैसे बिना कोई कोन बूझे, तू कड़े बावली हो रही है, रुपये धोरै हैं ना तो सारे राम राम करेंगे ना, कोई जात कोन बूझे। मैं ना पीहर चली जाऊं। पीहर जाके के करेगी? के करेगी? चली जाऊं, खूब पैसा कमाऊं। अच्छा ठीक सै, न्यू बता कित चालना है, कद चालना है, मैं कह दूंगा ऑफिस में छुट्टी ले लेंगे, ना को करे, ठीक सै? हाँ तो फिर ये बात क्यों ना कहते मेरे ते? तो कह तो दी, इतना बूझण लग रहा है, बता, तू न्यू कोनी, वो कोनी, यूं थोड़ी कुछ होया करे। घूमण जाण की कहूँ। हाँ, तो कित जाणा है, बता दे। हैं? बता दिए कित जाणा है, छुट्टी ले लेंगे। घणी गर्मी पड़े है, मंसूरी चालां। उड़े इतनी गर्मी पाओगी, के मंसूरी जाके करेगी? तो कितने मैं माउंट आबू जाती। सारे यो ही हाल है, सब तो अपना घर बढ़िया है गर्मी के टाइम में, तेरे बहम हो गया। ते मन्ने बेरा घूम फिर के थारे कन वे ही बात आणी। और जब मैं न्यू कहती ना गोलगप्पा खा के आऊं बाजार में, जब भी न्यू कहोगे, आवे ना रेहड़ी बाहर ना खा के, उस पे खा लिए। बता भाई, किस तरह समझाऊं इसे? किस तरह समझाऊं? कोई ना समझे। माँ ने कह दे, अगला हफ्ता चाल पड़ांगे। माँ ने कह दिए, माँ बता देगी तने। मैं क्यों कहूँ माँ ने? थम बात करो माँ अर बाबू ते। मैं कर लूंगा, ठीक सै। तड़के माँ ते बात कर लूंगा मैं, बाबू ने मैं कहूंगा, माँ कह देगी। बाबू फेर वाए बात कहेगा, बेटा यो है, वो है। बाबू तो किमे ना कहे। तो मैंने आज ती बाबू ती बाबू की तो तुम फालतू में बुराई करो। तो तू कह दिए बाबू ने, तन्ने कहना है तो मैं माँ ने कह दूंगा। और मैं बाबू ने कह दूं, बाबू मैं घूमण जा रही हूँ। बाबू की लाडली है, तू कह दी, मान लेगा तेरी बाबू? कही है, थमने कहूंगी। हाँ, तो कह दिए। हाँ। पाछा मन्ने न्यू ना कहिए, बाबू ने मेरे ते या कह दी। किमे भी ना, मन्ने तो देवता वृंदावन घुमा लेगी बस। अगले हफ्ते चल लेंगे, रुक जा, शांति कर ले। के बात, उस गोली तै आराम कोनी होया के? मैं आराम कोनी हो रहा मेरे तो। के बात होगी? सांस ना लिया जा रहा। के बेरा हुआ, जो पहली दवाई लिया कर थी, वाए ले, वाए भी, वाए गोली थी। बेरा नी, डॉक्टर किसा है दूसरा, ढंग की दवाई देता ही कोनी। के बेरा, पहले तो आराम हो जांदा तेरे। हे भगवान जी। अरे रामधारी। होया के किमे आराम? ना रे भाई। हाँ बेटा, मन्ने तो आप आली कर ली। अरे इब तै इसने दिखा ले भाई शहर में, जे किमे बात बणदी हो तो। बाबू, मैं शहर में? हाँ बेटा, तेरा बाबू ठीक कह सै। उरा आ जाओ गांव में थम दोनों जने। नू है, हमने भी सहारा हो जाएगा और थमने भी। फिर माँ, मैं तो खुद जाऊंगा आज। बहू ने उरे ल्या ना, नू तो देख ले मेरी क्या हालत हो रही है, मन्ने कौन संभालेगा? माँ, फिर उसका जी तो कोन लागे गाम में। बेटा, या तेरी माँ इतनी बीमार हो रही, अर जे बहू महीने दो महीने उरे रह जांदी, तो इसकी देखभाल कर लेंदी। पर बाबू, के बात हो गया? और सारे इस घर में, वा एकली करेगी संभाल। भाई, सै तो सरी, फेर भाई अपना अपना ही हो सै। बेटा, तू भूल गया होगा, मन्ने पाल्या है ना तू। मैं खुद आला में सोई, तेरे ते सुखा में सुआया, जीण का तरीका सिखाया तेरे ते, और तू मन्ने नहीं देख रहा। माँ बाप क्यों पाला बालकां ने? इन दिना खातर ने कि बुढ़ापा में म्हारे साथ रहोगे, सहारा देंगे हमने। माँ, नू काचा मन ना करे, गोली दवाई और ले लिया आड़े, हो जाएगा आराम। एकदम तो थोड़ी होया करे। ठीक सै बेटा, तेरा तो काम सै, कोई बात कोनी, तू काम कर, पर उस बहू ने भेज दे, हमने संभाल लेगी। ना ना माँ, देख, ना आड़े लाइट, ना आड़े एसी, उसका जी कोन लागे आड़े। और मेरा ताऊ रहा, मेरी ताई रही, सारे हैं आड़े। ठीक सै माँ, मैं तो चालूं। आप एक कह के देख लेते छोरा ने। अरे मेरी इस घर में कदे चाली तो कोनी जो आज चालेगी। के हो गया? भाभी, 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 भाई, भाई। क्या हो गया भाई? क्या हो गया मंजू? हाँ? क्या हो गया? कोनी आता। सांस कोनी आंदा? वो गोली कोन दी तने? भाभी, गोली तो दी थी, फिर आराम कोनी होया। डॉक्टर बुलावां के? और डॉक्टर बुला के, डॉक्टर के ले जानी पड़ेगी। दिव्या का भी बुखार हो रहा है, गोली दे है। चल, चल डॉक्टर के सोनू। चल। अरे सोनू। सच्ची सोनू बुला। चल। क्या हो गया माँ? देख, देख। रुक माँ, रुक, रुक, मैं बुलाऊं उसने, राकेश ने बुलाऊं, गाड़ी लेके। गाड़ी लेके बुलाऊं। चल, चल, बिठा दे फिर एक बार। मंजू, न्यू ना कर। न्यू ना कर, आराम हो जाएगा। क्या दिक्कत होगी, किस तरह की बात है? भाई, वह या गोली लिया करदी ने। काकी का दिक्कत हो रही है। और वह पहले तो आराम हो जांदा, और इब उन गोलियां तै आराम कोनी होया इसके। आओ, हमारा राकेश आओ है, गाड़ी लेके आओ, ले चल। कोई नहीं, कोई नहीं। हो जाएगा। काकी? होया के, कई दिन की हो रही खांसी खुर्रा तो इसका, आज जमाए होगी कि मैं हो गया है ना, जा तो दिल में भी कर ले या। हाँ, वो कि चलो, राकेश आ गया, चलो, राकेश आ गया, दिखा ले, चल। चल। दिखा ले, आओ। चल। चल, आजा, आजा, चल। अरे, तू तो घर भी ध्यान संभाल लिए। ठीक है माँ। चलो। देख मंजू, इब तू दाऊं ठीक है, हैं? मैं तन्नै कहूँ, हे भगवान, तेरा लाख लाख शुक्र है, तू बच गई, जमाए मर गई होंदी। अर न्यू कहूँ बेबे, इब है ना, न्यारा होणा है ना, तो राजी राजी हो जा। के बात बेबे, तन्ने तो मैं जमाए तोड़ के गेर दी। मैं न्यारी होकर राजी कोनी, मेरे समझ में आ गई, अपने तो अपने ही होया करे। मेरे ही घमंड था कि मेरे बहू बेटे बहुत बढ़िया है, मेरे धोरै पीसा है, मैं जो भी चाहूँ वो कर सकूँ हूँ, पर मन्नै नू ना बेरा था, हर जगह पीसे काम ना आया करे, परिवार होना बहुत जरूरी है। फिर भी देख ले बेबे, यो तेरा जेठ खड़्या, जो कोई तेरा मन में है तो ईब कह सके है तू, हैं? मन में कोई बहम तो पालिए ना, कदे तू फेर टेंशन ले ले, फेर बीमार हो जा। बावली, मैं तेरे तै कहूँ कोन था? हाँ। अक दिल की बुरी कोनी। हाँ। कमी तो मेरे में ही है बेबे। देख ना, मन्ने अपनी बहू पर कितना घमंड था, तो मेरी बहू सोहनी है, अच्छा काम करे है, छोरा कमावे है, पर देख, नू की नू रहगी मैं तो। मेरी जात भी ना पूछी उनने। काम आई तो तेरे लिए बहू काम आई, जिसमें मन्ने लाख कमी बताई। थम ना होते तो शायद मैं मर ही जाती। कितना भला बुरा कहा मन्ने बहू के बारे में थारे ते भी, पर मेरा आगे थमने जबान नहीं काढ़ी। कोई बात नहीं। मैं माफी मांगू। माफी मांगने की कोई जरूरत कोनी। मेरी बहू कोनी, वा तेरी ए बहू है, हैं? जिसने तू काली कलूटी ये कहा करदी, कोई बात कोनी, उसी ने जान बचाई तेरी आज। आप खाट में पड़ी है वा। अच्छा। हाँ, कोई नहीं, वा तो हो जाएगी ठीक है, तू भी टेंशन ना लेवे, भड़क ना लेवे, ठीक सै? हैं? ठीक है बेबे। और कोई नहीं, उसने भी फोन करके बुलावांगे, तन्ने सोच होगी उनकी, छोरे ने अर बहू धोरै फोन करूंगी मैं, आ जाएंगे, हैं? चल, आरामदारी कर ले, परहेज कर ले, काम मैं आप कर लूंगी, ठीक सै? चल। थारा दिल बहुत बड़ा है। मैं फिर दोबारा हाथ जोड़ के माफी मांगू। कोनी, हैं? तू तो मेरी छोटी बेटी ए बरगी है, हैं? चल, दवाई गोली ले ले टेम पे। देख्या, माणस का समझ में तो आवे है, लुगाई कर माणस का, लेकिन बाद में आवे है, बाद में आवे। सारी गलती हो ले है जब, है। हाँ। आई ना समझ में। और वा किसे ने कही थी, अपने तो अपने हो, अपने में कौन संभाले? हाँ। हैं? छोरा तो विदेश में बैठा, आपां ना संभालां तो कौन संभालेगा? इसकी आज बाछी खड़ी हो लिया यार। ठीक सै।